हिता नसीहती बैत आहे त हंझनि वारी हद में ॾिठनि उलनि जा आखेरा। मोर उथी विया माॻंदा कयाहनि कावन कांगेरा। जिते शिकार हो शेरनि जो उते गिदड़नि जा घेरा। जिते बातियूं हूं बुलबुल जूं उते गूंगूं कनि था ॻेरा। ताड़नि वारी तड़ ते अॼु कयाहनि फूसड़नि फेरा। जिते तितर तलूर हुया उते हन बाज़ भटेरा। कूंजुनि कहिड़ीअ जाइ ते वञी दोस्त कया देरा। पनाह पखियुनि जा पेरा जानब कोन्हनि जूई में। पर अर्ज़ु थियो त मौला तुंहिंजे मुल्क में थो रंगी वॾा रंग ॾिसां। वाली वीसीआर ते थो नंगे सिरमा नंग ॾिसां। परदो रख परवर धणी त औखा उझड़ना अंग ॾिसां। हितां हंझ हलिया विया थो करड़ा हाणे कंग ॾिसां। जंगी मुड़स जूणे जो चए थो मालिक हाण मलंग ॾिसां। दीन घणो हो जंहिं देरे में थो भलनि पुठियां भंग ॾिसां। शेर चोराए शाइर बनिया आहिनि ढुटनि जा थो ढंग ॾिसां। पर कई पलटियो पवनि था पिड़ में थो पनाह जहिड़ा पतंग ॾिसां। तो चूंगारींदे जंग ॾिसां दोधा पंहिंजे देस।